पहिरियों कपिड़ो बाफ़्ते जो ईंदो आहे, उन ते थींदी आहे लीकाई। लीकाई खां बाद में हिन जा शीशा थींदा आहिनि कचा, उन खां बाद में पका शीशा थींदा आहिनि ऐं उन खां बाद में हिनखे कुंडी लॻंदी आहे, डोरी लॻंदी आहे, रंग बरंगी धागा लॻंदा आहिनि ऐं उन खां बाद में हिन जो अस्तर थींदो आहे। उन खां बाद में फिटिंग तक़रीबन हिन में 12-13 मरहला गुज़रनि था कम जा ऐं हिन में टाइम जेको लॻे थो तक़रीबन रेगुलर कमु हले त 20 खां 25 ॾींहंनि में न त महीनो सवा खाई वञे थी। ऐं जेका हीरनि वारी टोपी आहे उहा 10 खां 15 ॾींहं लॻंदा आहिनि, छो त उन में शीशनि जी कढ़ाई जो कमु न आहे। शीशनि जी कढ़ाई में टाइम लॻे थो, हिन में टाइम नथो लॻे। हे तक़रीबन हिन में 2 ॾींहंनि में हीरा लॻी वञनि था। जेके शीशा आहिनि उहे तक़रीबन 15 खां 20 ॾींहं बि खाई वञनि था शीशनि जी कढ़ाई। पंहिंजा सिंध जा फनकार शाबान चाचड़ आहे, दिलशेर तीमणो आहे, गुलाम हुसैन उमरानी आहे, तक़रीबन अहिड़ा खोड़ फनकार आहिनि। बाबल जमाली वारा हिन टाइम टॉप ते आहिनि, उहे बि अचनि था असांखो वठनि था। एजाज़ ख़ासि खेली बि वठे थो। तक़रीबन सिंध जा फनकार असांजी टोपी हाणे शौक़ु सां पाइनि था। हितां जा घोटकी ज़िले जा जेके सरदार आहिनि इहे बि पाइनि था ऐं ॿियनि सरदारनि खे बि गिफ्ट करनि था जेके घोटकी ज़िले खां ॿाहिरि आहिनि। खुर्शीद शाह ॾे बि असांजी टोपियूं वञनि थियूं काफ़ी। इमरान ख़ान खे बि गिफ्ट मोकिली हुईसीं हिकिड़ी, इफ़्तिखार लुंड ठाराई हुई टोपी जी PTI जे लोगे में, उहा बि असां मोकिलीसीं, उन पाराई हुयसि टोपी। ॾाढो ख़ुशि थियो इमरान ख़ान बि। सामान उहो घोटकी खां बि वठूं था, सखर खां बि वठूं था। अगरि जे हिते असांखे सही नथो मिले पोइ कराची या लाहौर वञिणो पए थो मजबूरन। सामान असां साॻियो ई यूज़ कंदा आहियूं, सरदार जी हुजे या कंहिं ग़रीब जी हुजे, सामान असां साॻियो ई इस्तेमालु कंदा आहियूं।